जे मंसूर जो हम निशान जे नाले खां निकरण मनात ऐं उज़ा हिन सां लश्कर ज़माने जा राकेश लड़िया। हिन चयो मूं लाइ काफ़ी आहे मुंहिंजो ख़ुदा। हिन ज़माने जी खोटी रवायत भॻी जे माण्हू माण्हू आहे यज़दान आहे। हे ख़ुदा जे अॻियां सर झुके सो झुके ॿियो सरपुरस्त जे लाइ इंसान न आहे। हिन ॾींहं ते सफ़ेद पगड़ियूं ॿधल अहले तस्बीह हुआ, अहले तक़वा बि हुआ। बुत पुरस्ती सां अटकण जी ज़रूरत न हुई, अहले मनसब वारण जा जोधा बि हुआ। हिन जी ललकार साण लर्ज़या बुत कदा चंडो खानन जी चांट बि धिकण लॻी। किन सजाद आहे पोशन ते पटका डरिया दिल फ़क़ीरनि ऐं पीरनि जी धड़कण लॻी। ऐं मसनद नशीनो घणो ई थियो, हाणे दरगाहूं तकिया ख़ाली कयो। तो मलाइक जे मस्जूद इंसान अचे उन जे भेजे में आफियूं न गांजा भरियो। हिकिड़ो यसरफ जी मिट्टी खे चुंदड़ मलंग तख्ता उखेड़े वियो तागूद जा। कुंभेज़नी चयाई ज़माना उठो हाणे जलवा किथे सागिया जबरूद जा। पोइ कारिन रिढनि जो कटक छा वरियो पंहिंजे वाड़नि वथाणनि ते डोड़ा लॻा। सिंध जे सूर्यहन साण जेलूं भरियूं पंहिंजे पुठनि ते फटका ऐं कोड़ा लॻा। लाड़ तुंहिंजी लुटियल सिंध लुट बि रही, हू जलियो अॼु ठठो अॼु कलाची बि वई। अॼु तमाची जे तड़तां मुहाणा तड़िया ऐं आमी ऐं फापी जी मैयत उठी। पोइ लकी जे त दुश्मन में लाओ भरियो ऐं जीअं सिर खे चए पियो पोइ लकी दे त दुश्मन में लाओ भरियो। हिकिड़े चीते जी चड़गार चोफेर थी, शींहं पोड़े जूं सनमे जी अखियूं खुलियूं। पोइ ॻोठनि ऐं झंगलनि में काजीर थी, मखदनि जे भितियुनि ते पढ़ी थो त पढ़ ॿियो शहीदनि जे रथ जी कहाणी न। बिलावल हो घाणे में कटिजी वियो, ॿियो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी न। ऐं ज़माना असांजो कबीलो कुठो कोन, नाहक जी कंहिंसां शिकायत न। तुंहिंजे ओछे रवश जी न परवाह अथऊं कोन्हे आशिक में लेकिन हरारत न। पाण चाहियूं था पंहिंजे भरे बाग में पंहिंजी हाजत ऐं हुक्मरानी हुजे। के बि फिरौन जी छा लाइ पूॼा करियूं, हे ख़ुदा जी निड़ ते निशानी हुजे। लाड़ तुंहिंजी निशानी हुजे, लाड़ जे लाल जी ॻाल्हि कहिड़ी कजे। सिंध तुंहिंजो नसीबो सणाओ न थियो, दीन जे नाव ते तोखे धूतन घुरियो। ॾेई क़ुरान ज़ामिन खे लोटो कयो, देस तुंहिंजे खथूरियुनि जी हुकार में ख़ुशि खथेरा वसन जोगी रमता भला। सर भितियुनि सां हणी पिया सदाऊं ॾियो, हाणे जागो मिठा, हाणे जागो मिठा।